मनेंद्रगढ़ जिला के चिरमिरी म भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता मन ह डॉक्टर अंबेडकर के जयंती के मौका म उन ल दीन हावे श्रद्धांजलि। स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल ह उकर योगदान के करिन हावे सुरता। कोरिया जिले के खदान क्षेत्र में खड़गवां इलाका में काली भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता मन संविधान निर्माता डॉक्टर भीमराव अंबेडकर के जयंती के मौका में एक पुष्पांजलि कार्यक्रम के आयोजन करिन। ये मौका म राज्य सरकार के स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल ह संविधान निर्माता डॉक्टर अंबेडकर ला याद करत किहिन कि उनकर बड़े योगदान यही हे कि आज़ादी के बाद देश के संविधान तैयार करे में वो ह देश और दुनिया के अलग-अलग कानून के अध्ययन करिन और जो भारत के सबसे अनुकूल रहिस हे, वइसने कानून ला इकट्ठा करके एक भव्य किताब तैयार करिन। उनकर कहना रहिस हे कि आज अगर भारत में सामाजिक सद्भाव कायम हे, तो ओकर बर केवल डॉक्टर अंबेडकर के प्रयास ला ही सुरता करे जा सकत हे। ये मौका में भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता मन शपथ लीन कि ओमन मन आगू के दिन में बाबा साहेब अंबेडकर के बताए हुए रास्ता के अनुरूप ही कार्य करही और सामाजिक सद्भाव ला स्थापित करे के पूरा प्रयास करही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।